तो देखो, एही विधि करत सप्रेम विचारा, आयउ सपदि सिंधु के पारा। विचार करते करते विभीषण हे तन सागर से पार हो गे। और कपिन विभीषण आवत देखा, जाना कउ रिपु दूत विशेषा। बानर मन जब देखिन ना विभीषण ला आवत, तो ये हमर शत्रु मन के कोई दूत होही, राक्षस मन के कोई, रावण के कोई दूत होही, ये विचार करके का करिन, ताहि राखि कपीस पहि आए। रोक लिन ओला, चारों तरफ से घेर लिन विभीषण ला और सुग्रीव के पास आइस और सुग्रीव ला ये बात ला बताइस। अब सुग्रीव हे तन ये बात ला भगवान करा पहुंचाइस कि हे प्रभु, कह सुग्रीव सुनहु रघुराई, आवा मिलन दसानन भाई। प्रभु, दसानन मने रावण के भाई ह मिले बर आहे नहीं किहिस। 10 आनन, 10 मुंह वाला के भाई ह मिले बर आहे किहिस। सुग्रीव हे तन बड़ा चालाक हे। काबर? एकर सेती कि सुग्रीव अइसने बहुत डरे रिहिस हे, भयभीत रिहिस हे, घबराए रिहिस हे, बाली के प्रहार से व्याकुल रिहिस हे, बाली के मार से व्याकुल रिहिस हे। अब बाली के मितान हे रावण ह, जो दोष, जो कमजोरी बाली में रिहिस हे, उही कमजोरी रावण में घलो हे। ये बात ल जानते हुए कथे कि दसमुख के भाई हे तन मिले बर आहे, है ना? भगवान राम कथे तो कैसे किया जाए जी? सुग्रीव हे तन कथे, महाराज, जानि न जाई निशाचर माया। ये निशाचर हे और निशाचर के माया ल जाने नहीं जा सके, पता नहीं का उद्देश्य लेकर के वो आए हे। तो मोला तो अइसे लगथे महाराज, एला बांध के रख लिया जाए। भगवान राम कथे, सुग्रीव, तोर बात ह तो ठीक हे, लेकिन अगर वो हमर भेद ले बर आए होही ना, तभो अच्छा बात हे। भेद ल हमर जान डरही, ओकर बाद वो हमरे पक्ष में हो जाही। हमर शक्ति और सामर्थ्य ल अगर वो जान डरही, तो हमरे पक्ष में हो जाही वो, है ना? अउ मोर तो एक नियम हे, शरणागत ल मैं कभू नहीं त्यागंव, जो शरण में आ जथे ओला मैं ह अपन शरण में स्थान देथंव। सन्मुख होई जीव मोहि जबही, कोटि जन्म अघ नासों तबही। अगर विभीषण हे तो रावण जैसे पापी होही, दुष्ट दुराचारी होही, तो मोर सामने आते ही ओकर समस्त पाप खतम हो जाही। कोटि जन्म अघ, एक नहीं करोड़ों जन्म के ओकर पाप हे तन दूर हो जाही जी। आवन दे भाई, है नी? और डरे के, घबराए के बात नहीं है। ये रावण के, माने 10 मुंह वाला के छोटे भाई हे। तोर कहे के हिसाब, ये 10 मुंह वाला के छोटे भाई हे। और 10 मुंह माने कब का बोल दिही, कैसे बोल दिही, तेकर कोई ठिकाना नहीं है। वही हे 10 गला वाला हे। और सुग्रीव कोन हे? सुग्रीव हे एक गला वाला हे। सुग्रीव जो सत्य बोलथे, सत्य के समर्थन करथे, सत्य के पक्ष में रहिथे, वो हरे सुग्रीव। सुग्रीव माने सुंदर गला वाले, सत्य बोलने वाला, सत्य के पंथ में चलने वाला, एक गला वाला। अउ दुनिया में कतको झन दो गला वाला होथे। वो धर्म डहर घलो रथे, अधर्म डहर घलो रथे। जिधर दम उधर हम, अइसे हो जथे, त ओला दोगला कहिथन, दोगला। ये भारी दोगला हे गा। यहू डहर ढोल मिल जथे, उहू डहर ढोल मिल जथे। जे डहर खाय ल पाथे, तउने डहर एह संघर जथे, त ओ हरे दोगला, दो गला, है नी? इधर भी उधर भी, त वो हरे दोगला। अइसने दोगला मन के कमी नहीं है आज दुनिया में। त एक गला वाला ह सुग्रीव हे, सुग्रीव एक गला वाला, अउ जो छल कपट करथे वो हरे दोगला, अउ रावण हरे 10 गला वाला। त एला का कहा जाए? गलगला कहा जाए का? 10 गला हे माने गलगला हे। का कर दिही, का बोल दिही, अउ का सोचही, अउ का विचारही, तेकर कोई ठिकाना नहीं। हरे वो हरे 10 गला वाले गलगला। भगवान राम कथे, चिंता झन कर जी सुग्रीव, ये 10 गला वाले के छोटे भाई हे ना, मिले बर आते हे, त मैं कोन ओं तेला सुरता कर ना गा। अरे मैं तो 1000 गला वाले के बड़े भाई हूँ, 1000 सिर वाले के बड़े भाई हूँ जी, चिंता करे के कोई बात नहीं है। शेषनाग लक्ष्मण 1000 सिर वाला हे नहीं। अउ डर्राय के बात नहीं है, मोर भाई अतका शक्तिशाली है कि जग महु सखा निशाचर जेते, लक्ष्मण हनई निमिष महु तेते। संसार में जतका भी निशाचर है, सब ल मिटाए बर, सब ल मारे बर मोर छोटे भाई ही पर्याप्त है, लक्ष्मण ही काफी है, घबराए के जरूरत नहीं है कि। अयोध्या जी, विभीषण भगवान के शरण में पहुंच गे। त्राहि माम, त्राहि माम, पाहि माम, पाहि माम कहिके भगवान के चरण में गिर गे सुग्रीव ह। और बस रो रो के भगवान से विनय करे लागिस। का विनय करिस? परेंव सरन म मोला तार लेबे का, परेंव सरन म मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। परेंव सरन म मोला तार लेबे का, परेंव सरन म मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। मैं सुने हवं तोला दयालु ए कहिके, मैं सुने हवं तोला दयालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके। मोर बर दया दृष्टि डार देबे का, मोर बर दया दृष्टि डार देबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का। परेंव सरन म तैं उबार लेबे का, परेंव सरन म तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का। मैं जानत हंव, मैं जानत हंव, मैं जानत हंव, मैं जानत हंव बहुत बड़े पाप करे हंव, मैं जानत हंव बहुत बड़े पाप करे हंव। तुमन बड़े बड़े पापी ल माफ करे हव, तुमन बड़े बड़े पापी ल माफ करे हव। मोर अपराध ला बिसार देबे का, मोर अपराध ला बिसार देबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का। परेंव सरन म तैं उबार लेबे का, परेंव सरन म तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का। तू तो दया के सागर है, मन मेरा फूटा गागर है, तू करुणा के सागर है। मन मेरा फूटा गागर है, गागर में सागर समाऊं कैसे, तेरे द्वारे मैं आऊं कैसे, तू तो बड़ा ही दयालु है। मन मेरा शंकालु है, तू करुणा के सागर है। मन मेरा फूटा गागर है, गागर में सागर समाऊं कैसे, खाली झोली फैलाऊं कैसे, तू तो बड़ा ही दयालु है। मन मेरा शंकालु है, तू करुणा के सागर है। मन मेरा फूटा गागर है। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ए दे जी, भगवान के शरण में जब सुग्रीव गीस ना, तो भगवान ह तुरंत का कहि दिस, सुग्रीव ला हृदय से लगइस, हृदय से लगा के का कहिथे जानथव? कह लंकेश सहित परिवारा, कुशल कुठार बास तुम्हारा। कइसे जी लंकेश, सब बने बने तो ना, कुशलता तो हे ना? देखो, विभीषण ला भगवान ह लंकेश कहि दिस। लंकेश के अर्थ होथे लंका के राजा। लंका धन ईश, ईश माने राजा। सुनिस त विभीषण हे तन लजा गे, शरमा गे। अउ कहिथे, महाराज, मोला ते काबर लज्जित करत हस प्रभु? लंकेश तो रावण हरे, रावण ह। हाँ, लंका के राजा रावण हरे, लंकेश मने रावण हरे। अब ते मोला लंकेश कथस, अभी तो हमर दोनों भाई के बीच में केस चलत हे। दोनों भाई के बीच में अभी केस चलत हे महाराज। भगवान कथे, हाँ, ओकरे सेती तोला लंकेश कहत हंव जी। ते सबसे बड़े वकील के पास आ गे हस ना, सबसे बड़े निर्णय करने वाले के पास आ गे हस, और मोर निर्णय के अनुसार लंका के राजा रावण ह नहीं। काबर? राजा में जो गुण होना चाहिए, राजा के जो स्वभाव होना चाहिए, वो रावण में है नहीं। तो ये रावण हे तौन लंका के राजा के लायक नइ हे जी, तेकर सेती तोला कहत हंव भइया, आने वाले कल ये लंका के राजा तिही बनबे गा। एक राजा में जतका योग्यता होना चाहिए, जतका समझ होना चाहिए, वो तोर में हे जी। ए जाते ही लंका के राजा घोषित कर दिस। लक्ष्मण ला कथे, जा जी, तिलक सार दे, लंका के राजा के रूप में विभीषण ला घोषित कर दे कहिस। भगवान के चरण में गिस त देखो कतका फायदा होगे। तुरते लंका के साम्राज्य मिल गे ओला, भगवान तुरंत दे दिस, लंका के सब वैभव ह तोर ए जी कहिके। हे नहीं? अइसे उदार, अइसे दयालु, कृपालु भगवान दुनिया में कोई होही का? ऐसो को उदार जग माही, बिन सेवा जो द्रवै दीन पर, अस स्वामी कोउ नाही, ऐसो को उदार जग माही। बिना सेवा के ही प्रसन्न हो जाने वाला है। आखिर ये विभीषण का सेवा करे हे भगवान के? हैं? कुछ तो नहीं करे हे, फिर भी ओकर करुणा ला देख, विभीषण ला लंका के पूरा साम्राज्य दे दिस। तुलसी जी बढ़िया लिखे हे बात ला, जो संपत्ति दस सीस अरप करि रावण सिव पहिं लीन्हो, सोई संपदा विभीषण कह अति सकुच सहित हरि दीन्हो, ऐसो को उदार जग माही। जे वैभव ला, संपत्ति ला प्राप्त करे बर रावण 10 बार ले अपन सिर ला कटा के शिव जी ला मनाय रिहिस, तब पाय रिहिस। रावण के ये पूरा वैभव ला विभीषण सहज में पा गे। जो गति जोग बिराग जतन कर नहीं पावत मुनि ज्ञानी, सो गति देत गिद्ध सबरी कहा प्रभु न बहुत जिय जानी, ऐसो को उदार जग माही। तो बस भगवान के शरण में जाते देरी हे, फिर सुख संपत्ति के मिलत देरी नहीं हे, है न? तो आज भी जेन जीव ह ईश्वर के शरण में जाथे, भगवान ला प्राप्त करथे, वोला दुनिया के हर सुख सुविधा प्राप्त हो जाथे जी। तेकर सेती भगवान के शरण हो जाव। हाँ, संसार के पीछे मत भागो। ये संसार का ये माया, माया की गति छाया जैसे, धरे चले तो धावे। अउ माया के गति हे तौन छाया जैसे आय। छाया ल पकड़े बर दौड़बे ना तो छाया पकड़ में नी आय, भागते जाथे। तेकर सेती ये छाया ल छोड़ो, माया ल छोड़ो, मायापति के ओर दौड़ो। अउ जेन ह मायापति के ओर भागथे ना, तो संसार के सुख सुविधा तहन ओकर पीछे भागना शुरू कर देथे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलो, एक छोटे से भजन के संग बात ल विराम। जाने अनजाने में त्रुटि के लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ। ईश्वर से प्रार्थना कि हे प्रभु, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, निर्वस्त्र को कपड़ा और गूंगे को वाणी देना, और राम कथा सुनने वाले प्रेमियों को लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। ईश्वर आप सब ला दीर्घायु प्रदान करे, सुख समृद्धि यश कीर्ति प्रदान करे। यही भाव के संग बोल राजा रामचंद्र की जय।